ये व्हिडिओ मराठी और हिंदी दोनों दोनो लँग्वेजमे होणेवाली आहे खूप लोकांना वाटतं की का तारीख परत परत वाढते आहे ॲक्च्युली सरकारला सर्वांचा विचार करावा लागतो काही विद्यार्थ्यांकडे डॉक्युमेंट्स नसतात काही विद्यार्थ्यांना समजत नसतं काय करावं काय नाही त्यांच्यापुढे खूप सारे ऑप्शन्स असतात आणि प्रत्येकाला संधी मिळावी म्हणून सरकारचं असं म्हणणं असतं की थोडासा वेळ झालाच चाल परंतु कोणीही विद्यार्थी किंवा पालक संधीपासनं त्याला संधी मिळाली पाहिजे सो बहुत बार हमें लगता है कि क्यों तारीख बार बार बढ़ रही है एक्चुअली सरकार को लगता है कि हर एक को चांस मिलना चाहिए कुछ बच्चों के पास डॉक्यूमेंट्स नहीं थे कुछ बच्चों के बच्चे कंफ्यूज होते हैं क्या करना है क्या नहीं करना है इसलिए थोड़ा सा वक्त लगेगा तो चलेगा लेकिन सबको चांस मिलना चाहिए यही हर गवर्नमेंट को लगता है तो ये जो टाइम टेबल अब बढ़ा है फर्स्ट ईयर एडमिशन का फर्स्ट ईयर डिप्लोमा इंजीनियरिंग का उसके बारे में मैं आपको बताता हूँ और इसमें चांसेस चेंज होने के काफ़ी कम है 99.99 .99 यही फाइनल रहेगा क्योंकि पहली बार पूरा का पूरा शेड्यूल आया है कैपराउंड वन से लेकर कैपराउंड थ्री तक तो शुरुआत अधिक फॉर्म भरने फॉर्म कन्फर्म करने की जी तारीख है अठारह जुलाई दोन हज़ार चौबीस ज्या विद्यार्थी आतापर्यंत फॉर्म भरला नसेल ते नवीन फॉर्म भरू शकता ज्या लोकांनी ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे त्या लोकांना जर काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे असतील जातीचा दाखला नॉन क्रिमिलरचा दाखला एस सी बी सीचा दाखला डब्ल्यू एसचा दाखला तर ते अठरा जुलैपर्यंत वीस जुलैपर्यंत ते भरू शकतात आणि त्यांना कॅटेगरीचा लाभ मिळू शकतो त्यामुळे डॉक्युमेंट्स काढण्याची जो उशीर होत आहे त्याच्यामध्ये पण आता प्रत्येकाला संधी मिळणार आहे वीस जुलैपर्यंत प्रत्येक वाला डॉक्यूमेंट्स मिलू सकता अन्य अपलोड करू सकता तो नई तारीख के अनुसार फॉर्म भरना और फॉर्म कंफर्म करना फर्स्ट ईयर डिप्लोमा इंजीनियरिंग का वो नई तारीख है 18 जुलाई 2024 जिन लोगों ने आज तक फॉर्म नहीं भरा है वो अभी भर सकते हैं 18 जुलाई 2024 तक और जिन लोगों ने ऑलरेडी फॉर्म भरा है लेकिन उनके पास कुछ डॉक्यूमेंट्स नहीं थे वो लोग भी बीस जुलाई तक अपने डॉक्यूमेंट जैसे किसी का इनकम सर्टिफिकेट हो किसी का ई हो किसी का नॉन क्रिमिलियर हो या फिर किसी का एस हो किसी का डिफेंस का हो जो भी डॉक्यूमेंट्स आपके बाकी है आपको सिर्फ़ लिविंग सर्टिफिकेट अपलोड करना नहीं है लिविंग सर्टिफिकेट आप जब एडमिशन होगा आपका तभी आपको दिखाना है वेरिफिकेशन के लिए और सबमिट करने के लिए इसलिए कोई भी अगर आएगा एफ सी सेंटर या किसी कॉलेज में जाके बोलेगा कि अभी मेरे पास लिविंग सर्टिफिकेट आया है तो इसे अपलोड कर दो तो वो ज़रूरी नहीं है आप आपका और कॉलेज का भी टाइम वेस्ट करोगे बाकी के डॉक्यूमेंट्स अगर आपके पास है आए तो 20 जुलाई 2024 तक आप वो अपलोड कर सकते हैं और आपको आपकी कैटेगरी में मिल जाएगा उसके बाद त्यानंतर प्रोविजनल मेरिट लिस्ट मज़े कच्ची मेरिट लिस्ट कच्ची मनजे का चेंजेस पॉसिबल अ जर का चुका जाते हैं सो प्रोविजनल रेल मेरिट लिस्ट क्या होता है पहली जो मेरिट लिस्ट होती होती है उसमें अगर हमारे फॉर्म में हमारे नाम के स्पेलिंग में हमारे मार्क्स में हमारी कैटेगरी में हमारे डिस्ट्रिक्ट में जेंडर में कुछ भी अगर एरर है तो उस एरर को दुरुस्त करने के लिए ही ये प्रोविजनल मेरिट लिस्ट दी जाती है प्रोविजनल मेरिट लिस्ट में हर एक ने अपना नाम चेक करना है अपने मार्क्स चेक करने हैं ताकि ताकि अगर कुछ मिस्टेक है तो जो ग्रीवंस पीरियड होता है जो कि है 21 जुलाई 2024 से लेके 23 जुलाई 2024 तो ग्रीवंस पीरियड मध्य जर का अपने फॉर्म मधे मिस्टेक अल जेंडर की मार्स की अपना कैटेगरी की अपला जो होम डिस्ट्रिक्ट आहे त्याची म्हणून जर जर काहीही चूक असेल नावाचं स्पेलिंग असून देत या सर्व गोष्टी दुरुस्त करण्याचा जो पिरियड असतो जो काळ असतो त्याला ग्रीवन्स पिरियड म्हणतात तो आहे एकवीस जुलै दोन ते चोवीस तेवीस जुलै दोन हजार यानंतर खूप महत्त्वाचा जो आपला पुढचा टेबल आहे तो म्हणजे फायनल मेरिट लिस्ट फायनल मेरिट लिस्ट ही पंचवीस जुलै दोन हजार चोवीसला डिस्प्ले होणार आहे फायनल म्हणजे काय याच्यामध्ये बदल होत नाही कुठल्याच परिस्थितीत नाही त्याकरता जेव्हा तुमची पहिली प्रोविजनल मेरिट लिस्ट लागते तेव्हा प्रत्येकाने आपला फॉर्म चेक करणं खूप गरजेचं आहे आणि मिस्टेक असेल तर ती दुरुस्त करणे गरजेचं आहे आणि जर का तुम्ही केली नाही ती मिस्टेक तर ती म्हणजे मिस्टेक तशीच जाणार सो फाइनल मेरिट लिस्ट पंचवीस जुलाई 2024 हज़ार चौबीस ला लगना फाइनल मेरिट लिस्ट जो होगा फर्स्ट ईयर डिप्लोमा एडमिशन का वो लगेगा 25 जुलाई 2024। तो इसमें कोई भी चेंज पॉसिबल नहीं होता है इसलिए जो पहली मेरिट लिस्ट लगती है प्रोविजनल वो उसी वक्त हर बच्चे ने हर स्टूडेंट ने ये चेक करना है अपने फॉर्म में कोई मिस्टेक है क्या अगर मिस्टेक है तो उसको ग्रीवंस पीरियड में दुरुस्त कर लेना है त्यानंतर सर्वांना ज्या गोष्टीची खूप वाट बघत आहेत ते म्हणजे ऑप्शन फॉर्म फिलिंग कॅप राऊंड वनसाठी कॅप राऊंड म्हणजे काय सेंट्रल ॲडमिशन प्रोसेसची जी पहिली फेरी असते त्याही सुरू होणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला ऑप्शन्स भरायचे आहेत ऑप्शन्स म्हणजे काय तुम्हाला कोणतं कॉलेज पाहिजे आणि कोणता कोर्स पाहिजे जसं की मेकॅनिकल पाहिजे कम्प्युटर पाहिजे आय टी पाहिजे आणि कोणतं कॉलेज पाहिजे ते भरण्याची जी तारीख आहे सव्वीस जुलै दोन हजार चोवीस ते एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस यामध्ये एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्या फॉर्म ऑप्शन फॉर्म भरत असताना खूप काळजीने भरायचं आहे कारण एकदा का तुमचा ऑप्शन फॉर्म तुम्ही कन्फर्म केला त्याच्यामध्ये बदल करता येत नाही ऑप्शन फॉर्म कसा भरायचा याचा मी सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे त्याच्यामुळे काळजी करू नका ऑप्शन फॉर्म फिलिंग कैप राउंड वन के लिए वो तारीख़ है 26 जुलाई 2024 से लेके 29 जुलाई 2024 ऑप्शन फॉर्म फिलिंग मतलब क्या हर एक बच्चे को हर एक स्टूडेंट को जिसने डिप्लोमा फर्स्ट ईयर के लिए फॉर्म भरा है वो अपने लॉगिन से मुझे कौन सा कॉलेज चाहिए और कौन सा कोर्स जैसे कंप्यूटर आईटी केमिकल सिविल कौन सा कोर्स चाहिए ये सीक्वेंस से देगा एक दो तीन चार उसको बोलते हैं ऑप्शन फॉर्म फिलिंग और वो हर एक बच्चे को करना है अगर ऑप्शन फॉर्म आपको घर में भरना है आप कॉन्फिडेंट हो तो डेफिनेटली घर में भरो अगर नहीं तो आप कॉलेज में आ सकते हो कोई भी कॉलेज हो आसपास आपके कोई भी सरकारी हो या प्राइवेट हो आप जा सकते हो वहाँ पे आपको कुछ ऑफिसर्स डेफिनेटली मदद करेंगे गाइड करेंगे और अकॉर्डिंगली आपको वो भरना है त्यार प्रोविजनल अलॉटमेंट कॅपराउंड वनची लागणार आहे एकतीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजे अलॉटमेंट म्हणजे काय की तुम्हाला कोणतं कॉलेज तुमच्या चॉईसनुसार मिळालेला आहे आणि कोणता कोर्स तुम्हाला मिळालेला आहे हे आपल्याला समजतं आणि हे आपल्याला कुठे दिसणार ऑब्विसली लॉग इन करून तुम्ही ते चेक करू शकता तुमच्या सर्वच्या सर्व गोष्टी ह्या तुमच्या लॉग इनमध्ये तुमच्या फॉर्ममध्येच असणार आहे ऑनलाईनच असणार आहे उसके बाद आएगा प्रोविजनल अलॉटमेंट कैप राउंड वन का 31 जुलाई 2024 को यहाँ पे आपको पता चलेगा खुद के फॉर्म में लॉगिन करके कि आपको कौन सा कॉलेज मिला है और कौन सा कोर्स मिला है इसके बाद हमें क्या करना है जो कि साकाफ़ी महत्वपूर्ण है जैसा तुम्हारा समझ लग कि अमुक एक कॉलेज मिला है त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे तुमच्या लॉग इन करून ते व्हेरीफाय करायचं आहे व्हेरीफाय करायचं आहे म्हणजे काय तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते तुमचेच आहेत आणि तुमच्याकडे त्याच्या सर्व ओरिजिनल कॉपीज आहेत हे तुम्ही स्वतः डिक्लेअर करायचं आहे तुमच्या फॉर्ममध्ये लॉग इन करून एकदा का तुम्ही स्वतः डिक्लेअर केलं की हो माझ्याकडे मी अपलोड केलेले सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत माझ्या कॅटेगरीचे माझं मार्कशीट माझं लिव्हिंग सर्टिफिकेट माझा डोमेसाईल्स ज्या वेळेस तुम्ही स्वतः व्हेरीफाय करता तुम्ही सरकारला सांगत असतात की हो माझ्याकडे आहे तुम्ही खोटं खोटं बोलायचं नाही जर तुमच्याकडे एखादा डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही नो म्हणा जेणेकरून पुढच्या कॅप राऊंडला तुम्ही स सिस्टममध्ये येऊ शकता परंतु तुम्ही जर खोटो बोलूँ संगित कि है एडमिशन घिजिकल डॉक्यूमेंट वेरीफाई होते तुम्हारे जो डॉक्यूमेंट नुम बाहर अलॉटमेंट होने के बाद आपको लॉग इन करना है और जो सीट आपको मिली है वो वेरीफाई करनी है वेरीफाई करनी है मतलब क्या आपने जो डॉक्यूमेंट्स अपलोड किए हैं ऑनलाइन आपके फॉर्म में वो सभी डॉक्यूमेंट्स ओरिजिनल आपके पास है इसको आपको वेरीफाई करना पड़ेगा बताना पड़ेगा और उसके बाद आपको वो जो सीट मिली है वो एक्सेप्ट करनी पड़ेगी उसकी जो फीस है वन थाउजेंड रुपीज आपको ऑनलाइन ही पे करना है प्रत्येकाने ज्याला जी कहीं सीट मिला ले लिया है ती कन्फर्म करना तुम्हारा स्वीकारने एक हज़ार रुपये ऑनलाइन पे करावे लगता है आ एकजदा पे करावे लगता है कैप राउंड वन टू आ थ्री मजे तुम्हें नंतर पूछा राउंडला जरी गेला तरी तुम्हारा पुनः एक हज़ार रुपये भरना की गरज नहीं एक हज़ार रुपये जो आप भरते हो वो सीट एक्सेप्टेंस के वो एक ही बार पे करने होते हैं कैप राउंड टू और थ्री सभी के लिए एक बार आपने जो भर दिया तो आगे के राउंड में भी अगर आप गए तो भी आपको वन थाउजेंड रुपीज पे नहीं करने होंगे और ये जो सीट वेरीफाई करनी है एक्सेप्टेंस ऑफ सीट है इसकी जो तारीख आहे एक ऑगस्ट 2024 हजार चोवीस अगस्त छे ऑगस्ट हजार चोवीस जर तुम्ही ती सीट ॲक्सेप्ट नाही केली एक हजार रुपये देऊन तर ती सीट तुमच्या हातात राहत नाही लक्षात घ्या ज्या लोकांना एक नंबरचं ऑप्शन मिळालेलं असतं त्यांना ती सीट ॲक्सेप्ट करून ॲडमिशन घ्यावंच लागतं जर त्यांनी ॲडमिशन नाही घेतलं तर ते पूर्ण सिस्टममधनं बाहेर पडतात त्यांचा प्रवेश होत नाही अगर आपको ऑप्शन नंबर एक लगा है तो आपको वो सीट एक हज़ार रुपया दे के एक्सेप्ट करनी ही होगी और एडमिशन लेना ही होगा उस कॉलेज में और अगर आपने वो एक्सेप्ट करके एडमिशन नहीं लिया तो आप पूरे सिस्टम से बाहर निकलते हो इसलिए ऑप्शन नंबर एक जब आप भरोगे तो वो काफ़ी केयरफुली भरना है ऐसी ही कॉलेज डालना है और ऐसा ही कोर्स डालना है कि वो आपको चाहिए अगर मिल गया तो क्योंकि एक नंबर का अगर ऑप्शन आपको मिला तो उसको चेंज नहीं कर सकते आपको एडमिशन लेना ही होगा उसके बाद उसके बाद और ये सब चीजें आप ऑनलाइन घर पे बैठ के भी कर सकते हो अगर समझ में नहीं आया तो किसी भी एफसी सेंटर में चले जाओ वहाँ के लोग आपको डेफिनेटली मदद करेंगे नर खूब महत्वा काम का है लगेच एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही त्या पर्टिक्युलर कॉलेजमध्ये सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्याचा एक झेरॉक्स सेट तेथली फीस सर्व घेऊन विद्यार्थ्यासहित विद्यार्थ्याचे फोटोसहित त्या कॉलेजला जायचं आहे आणि ॲडमिशन घ्यायचं आहे जर तुम्ही सीट फक्त ॲक्सेप्ट केली एक हजार रुपये देऊन आणि फ्रीज केलं आणि तुम्ही पुढे ॲडमिशनला गेला नाही तर तुम्ही पूर्ण प्रवेश प्रक्रियेतून बाहेर होता सो so, जेव्हा तुम्ही एक हजार रुपये भराल सीट ॲक्सेप्टन्स फी त्यावेळेस सिस्टम तुम्हाला विचारेल की तुम्हाला फ्रीज करायचं आहे का ऑटो फ्रीज का नॉट फ्रीज करायचं आहे एक नंबरचा जर ऑप्शन मिळालेला असेल तर तो ऑटो फ्रीज असेल त्याच्यामुळे तुम्हाला तिथे ती, ती सीट कन्फर्म करून पुढे जावं लागणारच आहे सो तुम्हाला काय करायचं आहे एक हजार रुपये दिल्यानंतर जर का तुम्हाला दोन किंवा दोनपेक्षा पेक्षा जास्तीचा कुठला तरी ऑप्शन मिळालेला असेल तर हे तुमची मर्जी असते ती फ्रीज करायचं का नॉट फ्रीज करायचं परंतु फ्रीज केल्यानंतर तुम्हाला लगेच सहा ऑगस्टपर्यंत ॲडमिशन घेणं गरजेचं आहे नाही घेतलं तर तुम्ही बाहेर पडाल परंतु तुम्ही जर नॉट फ्रीज केलं तर ऑब्विसली तुम्ही कॅप राऊंड टूला जाऊ शकता आणि एक हजार रुपये भरल्या कारणाने काय होणार ती जी सीट तुम्हाला मिळालेली आहे ती तुमच्या हातामध्ये राहणार आहे जेनेकर नेक्स्ट राउंडला जर का तुम्हारा का फर्स्ट राउंडला जो मिला सीट है ती तुम हाथ रहे जिन लोगों को एडमिशन लेना है उनको वो सीट फ्रीज करना पड़ेगा फ्रीज करने के बाद अगर आपने 6 अगस्त तक एडमिशन नहीं लिया उस कॉलेज में तो आप सिस्टम से बाहर जाओगे और जिन लोगों को दो या दो से ज़्यादा का ऑप्शन मिला है उनके पास चॉइस होती है कि हज़ार रुपया देकर या तो वो फ्रीज़ करें या नॉट फ्रीज करें। फ्रीज़ करें मतलब क्या हमें वो सीट चाहिए वो कॉलेज चाहिए और जाके हम लोग 6 अगस्त तक वहाँ पे एडमिशन लेंगे नॉट फ्रीज मतलब क्या हमें जो सीट मिली है जो कॉलेज मिला है वो हम लोग हाथ में रखेंगे लेकिन अगर कैप राउंड टू में कुछ अच्छा कॉलेज और कोर्स मिला तो हम लोग वो लेंगे इससे होगा क्या अगर आपको अच्छा कॉलेज मिला तो आपका कैप राउंड वन का सीट निकल जाएगा और वो कैप राउंड टू में जो आपको मिला है उसमें आपका एडमिशन होगा अगर आपको कुछ भी नहीं मिला कैप राउंड टू में तो आपने जो हज़ार रुपये भरे है कैप राउंड वन में जो मिला है आपको कॉलेज वो आपके हाथ में रहेगा तो हज़ार रुपया दे सीट एक्सेप्ट करना और कन्फर्म करना काफ़ी जरूरी होता है याच्या व्यतिरिक्तही जर कोणाला प्रॉब्लेम असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा मी तुमच्या डाऊट नक्कीच सॉल्व्ह करेल गुड लक